د اسلام آباد های کورټ فیصله کړې ده چې کم رجسټرډ افغانان دي دا د نه ویستلی کېږي او په وطن دې پاتې شي. راځئ دا راسه لږ غونتې واورئ بیا څه خبرې کوم. रजिस्टर्ड अफगान महाजरीन की जबरी बेदखली से मुतालिक बड़ी खबर सामने आई है। इस्लामाबाद हाईकोर्ट ने हुकूमत को महाजरीन की जबरी बेदखली से रोक दिया है। इस्लामाबाद हाईकोर्ट के जस्टिस इनाम अमीन ने फैसला जारी कर दिया है। अपडेट कर रहे हैं आपको, इस्लामाबाद हाईकोर्ट की जानिब से अफगान महाजरीन की जबरी बेदखली से रोका गया है। जस्टिस इनामुद्दीन मिन्हास ने तहरीरी फैसला जारी कर दिया। हुकूमत और पुलिस रजिस्टर्ड अफगान महाजरीन को हिरासत न करे, अदालत की जानिब से रिमार्क दिए गए हैं और इस्लामाबाद हाईकोर्ट की जानिब से जस्टिस इनाम دوستانو تاسو اوریدل د اسلام آباد های کورټ دا فیصله وکړه، خو بیا هم د افغان مهاجرین چې څومره خلک دي خپل په حیا او عزت کې خپل کډې کوبالې چې کوم دي دا تړي دی خلکو باندې هېڅ قسمه اعتبار نه دی پکار. دا د عدالت فیصلې کوي او دا خلک یې ملتوي کوي، په دې خلکو اعتبار او یقین نه دی پکار. او بیا هم د ظلم کاسه چې کله ډکه شي نو د هغې نه تویږي، هغه سړي بیا رانسکورېږي. وخت یې کم دی.